संगवारी हो, हमन बैठे हन चूल्हा कर। ये देखो, बहुत अच्छा लगथे ठंडी दिन में कर चूल्हा कर बैठे बर। ये देखो ये। अपन चैनल किरण साहू सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ हो, बहुत अच्छा हो, है ना? तो आज मैं हा देखो कहाँ हूँ, गाँव में अपन बुआ सास के यहाँ आए हूँ। अपन बुआ यहाँ आए हूँ करके बताए रहे हूँ ना सगाई में। तो ये गाँव वो हरे बोहारा, अउ का बोलथे, एक ठो सड़क के हे, ओकर ओ साइड हे सनौद अउ ये साइड हे बोहारा। तो एक ही सड़क के एक एती ओती में गाँव के नाम ही चेंज हो गए हे। तो यहाँ गाँव में बहुत ज़्यादा ठंडी हे और वहाँ तो नहीं रहत रहिस अतना ठंडी। हमन स्वेटर वेटर कुछ नहीं पहनत रहे ना। देखो पूरा स्वेटर और ये दे साल, अउ अभी बजे हे सवेरे के 7, अभी 7 बजे हेबे। मैं ऊपर में आए हूँ बात करे बर, यहाँ नेटवर्क नहीं रहे, नीचे में जाबे तो बहुत कम नेटवर्क पकड़थे। अभी देखो गाँव डहान बहुत अच्छा लगथे। मैं अभी ब्रश भी नहीं करे हूँ, तो आप मन व्लॉग में इसने ही कंटिन्यू बने रहो। अउ अभी मैं जाहूँ चूल्हा कर बैठे रहूँ, अच्छा लगत रहिस हे चूल्हा कर गरम गरम मस्त। या तो ब्रश करहूँ पहले, ओकर बाद चूल्हा कर फिर से बैठहूँ। तो चलो मैं आप मन ला अपन बुआ से भी मिलात हूँ। मोर बुआ सास मोर बहुत अच्छा लगथे, मतलब एकदम घर असन लगथे, अउ ऐसे लगथे खुद अपन सग्गे बुआ हरे, ऐसे लगथे। हरे सग्गे, लेकिन वही ससुराल में कभी भी मतलब ऐसे है ना कि थोड़ा अलग टाइप से लगथे, वैसे नहीं है। तो चलो आप मन ला भी दिखात हूँ। ये दे। सब बैठी पूछ, एक बैठी रहेगा स्कूल जाने के लिए, 12 बजे जाता है, एक 5 बजे आता है, 1 बजे। ये देखो संगवारी हो, हमन बैठे हन चूल्हा कर। ये देखो, बहुत अच्छा लगथे ठंडी दिन में कर चूल्हा कर बैठे बर। ये देखो ये। तो आप मन व्लॉग में कंटिन्यू इसने बने रहो। पहले मैं ब्रश कर लेथों, ओकर बाद फिर आप मन से बात करहूँ, ठीक है? तो ये देखो संगवारी हो, ये हरे हमर दीदी, हमर बुआ सास हरे, जो मस्त बड़ी आलू के सब्जी बनाथे चूल्हा में। अउ मोला तो बहुत अच्छा लगथे चूल्हा के बने हुए सब्जी, अउ खासकर बड़ी आलू के सब्जी तो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त पपीता बड़ी हरे, इसे करके बतात रहिस दीदी ह। अउ ओह लौकी के कोफ्ता बनाने वाला रहिस खट्टा में, लेकिन मोला नइ खाए, इसे करके बड़ी आलू बनाइस हे। अउ कतना सुंदर बने हे, अतना मस्त लगिस ना, मोला बहुत अच्छा लगिस हे। अउ का बोलथे, ओकर अलावा अउ मुड़कू भी फोड़ डरिस हे, फिर भजिया भी बनाए रहिस हे, हमन ला आहे इसे करके अतना बहुत सारा इंतजाम कर डरे रहिस हे। तो आप मन इसने ही व्लॉग में कंटिन्यू बने रहो अउ देखो आगे व्लॉग में का का होथे। तो ये देखो, हमर बुआ कतका कन इंतजाम कर डरे हे। ये दे हमर बुआ। अउ यहाँ दे कैसे न कन बेहे बना डले हे। हमर बेबी आगे रे, हमर बेबी आगे, देखो। तो चलो खा लेथन, तहन ओती बर जाबो हमन ह। अब बेबी खेलत हे, ठीक है, तो चलो। तो संगवारी हो, ये दे हरे हमर बुआ, हमन एकर घर आए बर बहुत संगवारथन। हमर बुआ सास हरे। ये देखो, कुछ बोल ना दीदी, जय जोहार कहि दे। अब ये दे तो मोर घरे बुता तो ये दई। हमन आ हन तब बड़े इंतजाम कर डरे। तुम्हरे मन के मया ह ज्यादा खींचथे वो। ए त। बाकी आगे ते अब बड़े नहीं आ हन त पूरा कत्ते का कन तैयारी कर डरे दीदी ह। करबो दई, कहीं चीज नहीं करे। वाह, बहुत मन करे हस। तो ये देखो संगवारी हो, अब हमन ह अपन बुआ सास के यहाँ से जावत हन। हमर बैग वैग तैयार हो गए हे ये दे, अउ बस अब यहाँ से निकलबो अपन हमर बुआ घर बर। फिर वहाँ से भी विदा लेके हमन ह सीधा घर जाबो। ठीक है, तो देखो आप मन ह व्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो ये देखो, के हजार? हाँ, अभी जात हन संगवारी हो हमर बुआ घर। एक झन बुआ घर ले बिदा मांग रेन, अब एक झन बुआ घर बिदा मांगे ल जावत हन, ओकर बाद सीधा निकलबो घर। तो देखथन, अगर रास्ता में व्लॉग बनही तो बनाहूँ, नहीं तो फिर सीधा घर जाए के बाद। तो ये देखो कितना सुंदर हे, मस्त गांव डहन के बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। तो यहाँ के खाना वाना अउ थोड़ा से खा हन, फिर यहाँ से सीधा निकले हन, खाना वगैरह खा के यहाँ से भी विदा लेके निकले हन। तो देखो आप मन हा व्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो पत्ता मार मार। ए, पानी ला। तो संगवारी हो, ओ दिन गांव से आवत आवत मैं व्लॉग नहीं बना पाहों, मतलब कि आहों ओकर बाद बहुत ज़्यादा लेट हो गे रहिस हे। फिर मैं खाना वाना बनाए बर, मतलब खाना बनाना स्टार्ट कर देंव, और ओकर बाद 2-3 दिन तक समय नहीं मिलिस हे, काबर गांव से आबे ना, फिर कपड़ा स्वेटर सब ला धोना होना रहिस हे। तो आज 2-3 दिन बाद बनात हूँ। और मैं व्लॉग के एंड भी नहीं करे रहे हूँ, एकर वजह से मैं सोचे हूँ चल व्लॉग के एंड कर देता हूँ इसे करके। तो आप मन ला मोर व्लॉग कैसे लगिस एला कमेंट करके जरूर बताहू, और सगाई वाले वीडियो जो डाल चुके हूँ मैं ह, तो आप मन जाके जरूर देखो। और मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हुई तो सब्सक्राइब करू, और बेल आइकन ला ऑल में दबा लू, ताकि मोर हर वीडियो के नोटिफिकेशन आप ला समय समय में मिलत रहे, जब भी मैं वीडियो डालूँ तब भी। ठीक है, तो मिलथन हमर नेक्स्ट व्लॉग में। और आप मन कमेंट करके जरूर बताया करो कि आप मन ला किस टाइप से वीडियो देखना है। ठीक है, तो मिलथन हमर नेक्स्ट व्लॉग में।